मोर साले एक हफ्ता ले भाई गंवा गे हवय। मोर दाई ददा मन रो रो के परेशान हो गे। लोगन मन बताए कि सिलगढ़ के जियाबंद जंगल में गंवा हे। साले कतना घनघोर जंगल हवय। मैं कैसे करंव, मोर भाई बहन मन भेजे हवय। इतना खतरनाक जंगल हवय, मैं कैसे ढूंढहूं ओला साले। एक मन तो लगत हवय कि मैं वापस चल दंव, लेकिन का करंव साले, एके चड्डी में हागे खेले खाए हन, भाई तो हरे। लेकिन साले एक ठन अउ अच्छा हे, मैं घर में जाके बता दूहूं दाई ददा मन ला कि गए छोटे निपट गे कहिके, साले पूरा जायदाद तो मोर हो जाही। लेकिन यहू ते भाई एके खून हरे, त कैसे ओला अकेला छोड़ के चल दंव? यहू भाई कैसे, सही कहत हों ना? का करबे, लगथे महूं निपट जाहूं, लेकिन का हे ऊपर वाले बचा लेबे। आज तोर भरोसा में जात हंव जंगल में, बचा लेबे। तो चलो देखथन का का होथे इहां जंगल में। कहाँ छोटे, कहाँ लुका गे तैं हा? कहाँ गंवा गे? कोन कोती हवस? मिल जाते जल्दी कुन। इतना खतरनाक जंगल हे साले, डढ़वा बिठिल शेरो मन गए नहीं बचाही मोला लगथे। आज इहाँ चांटी मन कतना खतरनाक हवय। इतू जाहूं तभू मरहूं, ओती जाहूं तभू मरहूं। ती बाबू ठोक डरही, ती शेर भालू मन मोर हाड़ा गोड़ा ल नहीं बचाही। आज तो मरना हे। भगवान देखे रहिबे ए लइका ला। अरे यार, महू कतना डरपोकना हों साले, चिड़िया के आवाज ला मैं शेर समझत हंव यार। कहाँ लुका गे ढिमका भाई तैं रे? तहूं मरबे, मोला भी मरवाबे रे। तैं मिल जाते जल्दी। कोने कोती हवस तैं हा ढिमका भाई रे? रे ढिमका, साले कहाँ मर गेस रे? अतना जंगल में से एक ठन डंडा टोर लेथंव। रे ढिमका, ढिमका, साले मिलन दे, एकदम अच्छा बजेड़हूं। ऐसी तैसी निपोरवा ला। रोगहा ल मना करे हों, मत जा रे, मत जा कहिके, फिर भी आके इहाँ कांदा ल धराए हे। तो दिमाग साले, अउ साले भूखो लगत, सुबह 8 बजे ले निकले हवं, इहाँ 12 बज गे हवय। दाई बोले रहिसे कि अंगाकर रोटी ल धर ले करके, मही मस्पूटी मारे हंव। अब इहाँ जंगल में का खाए ल मिलही? साले मिल तो नहीं, पता नहीं कहाँ चल दे हवय। रे ढिमका, ढिमका, अरे आज नहीं मरंव, मैं नहीं बांचंव तइसे लगत हे, लगथे पूरा निपटा दे तइसे लगथे छोटे ला। पूरा निपट गे तइसे लगथे छोटे हा। ए दई, इही साइड लगत हे, हाँ, वही तइसे लगत हे, इही साइड जाए जाए का। चल तो जाके देखा तो फटत भी हे, साला भूतवा परेतवा मन अक्सर बोले जाथे कि चुड़ैल उड़ैल रहिथे जंगल में करके। रे ढिमका, ढिमका भाई, ढिमका। हाँ? आदे कोन? उदे कोन सोए साले? ओ साले परेतिन ए का रे? तो जंगल में परेतिन मन के खतरा बने रहिथे। कइसे करंव? मार के देखांव का कुछ कहीं, धला मार के देखांव। अब तो मारेच तो लगहीच हे, एती जाहूं तभू लफड़ा हे, ओती जाहूं तभू लफड़ा हे, तो मारे जाए का? हे भगवान। ये साला भरवा मन नहीं बचाए भाई, लगथे। अरे ये तो ढिमका भाई, अरे ढिमका भाई, अबे, अबे मैं तोर फलाना भाई, ढिमका, ढिमका, आ तो, आ तो। ए, मोर फलाना भाई के आवाज जइसे लगत हे। कति डहर, उही हरे का? मोर फलाना भाई आगे। हे भगवान, मोर फलाना भाई आगे। भाई, भाई। ढिमका, बैठ जा। बहुत टाइम के बाद मिले, तोर अइसी तइसी निपोरबा, आप तोर बतात हँव। भाई फलाना। तोर अइसी तइसी उतना निपोरबा, मोर खजवा। कहाँ रहस बे अतना दिन ले? अउ ये का हालत बना के रखे हस? ओ भाई, तोला मैं एक हफ्ता ले साले भालू अपन सिर में सवार से पूरा इतना गिंद होलिस, मोला इतना गिंद होलिस, इतना बसाय भाई, साले भरोसा नहीं करे यार, मोला अपन लइका समझ के वो साले कहाँ के सड़ा मांस ला धर के लारिस, मोला पूरा खवा गया, पूरा बता मैं। ले भाई, ले, ले, मैं आ गे हँव ना, मैं आ गे हँव। चल अब घर जाबो, सब ठीक हो जाही। चल, चल घर जाबो, चल। हाँ भाई, अच्छा आ गए, आ गए भाई। चल भाई, चल घर जाबो।